भाई, तू सच में बहुत भुंडा है। के हो गया? हो के गया? 1000 रुपया का सूट था वो, दवा देंदा एक। एक बात बता दे ना, 1000 रुपया का सूट अड़े तै लेके जा, तेरे बटेऊ ती कह दिए, वो पुलिसिया आ रहा। तो बटेऊ तो दवावेगा, भाई का कोई फर्ज कोनी के? तो भाई का फर्ज होया करे, तेरे ती इतना दुआ दिया, और बता के करूं? तो एक सूट में तो और कितने तो टोटा आवे रे। टोटा की बात कोनी बेबे, अपनी नीत भी ठिकाणा सर राख्या कर। अर तै तो जद्दे मुंह पाड़ के खड़ी हो ज्या है, अक भाई यो दुआ दे। मैं तो न्यू सोचूं हूँ, जै तेरै तीन चार भाण होंदी तो क्या होंदा तेरा? एक सै, उसे नै देख देख रोई जा तू। मेरा जी काट दे और। जी काट दे अर। छोरी तै लिया दिया गया आगा आया करे। ए बावली, तन्नै न्यू बेरा, मैं प्राइवेट नौकरी लाग रहा हूँ, सरकारी थोड़ी हूँ। तन्नै बेरा है कितना खर्चा पहले हो रहा है, और तू करवान ला दी। तो भाई खर्चे तो न्यूए चालेंगे बसदे घरां में, ठीक सै? मरू मरू नहीं करे जा करे। कोई बात ना, मैं दुआ ल्यूंगा तन्नै वो सूट भी, ठीक? यो बुढ़ड़ा भी आधे काम करे सै, आधा सामान मंगाया रसोई का, अर आधा को मंगाया ना, ये ब्याह में मुश्किल होवेगी। कड़े गया? अरे तेरी चाह कोनी बनी के इब तई? चाह क्यां की बनाऊं, चीनी तो खत्म हो रही है। कही थी थारे ती चीनी लियाओ, घर में सामान की जरूरत कोनी होंदी के? अक बिना कहे थमने दिखा कोनी। अरे वो छोरा और छोरी बाजार में गए थे, बता देंदी उनने। फिर मन्ने बेरा था, इब देख्या मन्ने तो रसोई में बड़के, तन्ने चाह की कही जब। वो टींगरी जमा ए ध्यान ना देंदी घर कानी, कती खत्म हो जा ना राशन, जब न्यू कहेगी, "मम्मी, यो खत्म हो गया।" दो दिन आई है वा, सब किमे उससे पै करवा ले, तेरे घर की संभाल रखेगा आपका सासरे की। ना बाबू, मेरी माँ ने तो मौका चाहिए मेरे ती सुनाण का। अगर काम मैं करवाणा तो भाई ने ब्याह दे, बहू लिया। ना, तेरै दिक्कत हो काम करदे नै। देख ले औलाद के काम, सारे मेरे सर पर चढ़ जाओ, मन्ने सुना दो। मेरे सर पर के चढ़ जा, तू न्यू बता, मेरे भाई ते कै रुपये दिए थे तने? ये मेरी सासू का सूट भी ना दवा के ल्याया मेरे ती। क्यां तै रे? सब किमे दुआ रख्या माँ। फिर वो बुढ़ड़ी का सूट क्यों ना ल्याया दवा के, उलाहणा हो जाएगा सर पर मेरे। लेके आई सै, झूठ बोल रहा है यार। झूठ के बोला, 1500 रुपया का पसंद आया था, वो भी ना दुआया। एक सूट में और किमे टोटा आ जा के थारे? ये तो बेटी कोई बात ना, माड़ा सस्ता ले आंदी, सारे इतने महंगे महंगे ले आओगी। रोज तो आई कोनी बैठी माँ मैं। ब्योंत भी देख लिया कर किसे का, तू तो जमा हमने उजाड़न हो रही सै। एक काम कर ले, ढूंढ के पहिए ला ले, तेरे सासरे ले जा। माँ, एक सूट भी 3000 तै कम कोनी। हाँ भाई, जो भी खर्चा लागदा, दुआ देंदा सूट। तन्ने बेरा कोनी के तेरी मौसी कितनी मरोड़िया है, जब रूसगी ना, कहे भी कोनी मानना वा। नू के इन्ने बेरा बाबू, उड़े जाए पीछे मेरा जीना हराम होना है। ए बावली बेटी, रपिये तेरे ती ना दे रखे थे, तू ले आंदी तेरी पसंद का। जांदी है, खोस लिए इसने रपिये तो। रहण दे, झूठ ना बोले। ना बोले। ए माँ, चा की घूंट बना दे। चीनी कोन्या, लियाओ जाके बाण भाई कोई सा। जा। जा रे, लेके आ चीनी। ना प्या दूंगी आड़े थमने पसंद रे। खून पी रख्या। और ले जाइए कोई ढंग का। जांदी, पीसे दे दूंगी। क्यों छाती फूका तू मेरे गेली चाल पड़ी है तू। बाबू, कुकर रोट रहा तू इन्हें? इन्हें तो खून पी रखा है मेरा। हाँ, घेटी में गूंठा दे दो मेरा बाप बेटी। खून पी रखा है, इब तने खून पींदी दिखू हूँ मैं बुढ़ापा में। ये मन्ने तो को बेरा नहीं इनका। ठीक से। उसने दिखा दे, देवी माई ने। एक आधा इसका और सिमा दे, तेरी सासू के लिए चल्या जागा। चल्या जागा, तू तो वो भी ना मेरे बाबू का। तेरे सासू धोरे ले जा बेटी, मन्ने भी सांस आ जा को देने। ना ये तो फोन उठाण लाग रहा, ना ये पिछली 25 मिनट तै बाट देखण लाग रही हूँ, ना आया। न्यू करो, एक बार लास्ट बार और कॉल करके देख लो, उठा ले फोन। कम से कम फोन तो उठा लिया कर, 70 बार फोन मिला लिया तेरे धोरे। तने बेरा ना, खुड़का मन्ने सुणे कोनी, our new भी मैं काना में लीड लगा रहा। इन काना मशीन और घलवा ले, ठीक रहेगा, मेरे ली घंटी सुणे जा तो तने। पर तू चिंता ना करे, मन्ने तेरे ली घंटी दूर ते सुण जा है, अर छो में ना आवे। आजा गेले बैठ। मैं कोनी बैठती, अर ना मैं किते जाऊं तेरे गेले, मैं तो रूस रही हूँ। ओहो यार, तू आड़े रूस के खड़ी होगी। मैं नू सोचू था, तन्ने सुनार के ले जाके ना यार चैन दुआ ल्याऊं, जोन सी तेरे पसंद आई थी काल। मतलब तू के कहना चाहवे है? मन्ने सोने का लालचा दे के खरीदना चाहवे है के? खरीद तो बावली मन्ने उसे दिन ली थी तू, जिस दिन तेरे ते प्यार होया था। ये तो बस खाली घर क्यां की मोहर लागणी बाकी है। बस बस, इस तेरी मोहर ने ना उरे रोक ले। इबे 2 साल तक मन्ने पढ़ाई करनी है, ठीक से? मेरा अगर रिश्ता का नाम भी ना ले दिए। तू बावली बात क्यों करे है? मैं तेरी किताब पाड़ू हूँ? ए भगवान, किताब पाड़न की के बात होई यार? तन्ने भी बेरा है, घर में मेरे बाप भी कोनी, भाई भी कोनी, तो मन्ने पढ़ लिख के कुछ बनना है, मेरी माँ का सपना पूरा करना है। अर इबे पहले मैं इन शादी वादियां के चक्कर में पड़ जाऊंगी, तो फिर किसी पढ़ाई होगी, किसी नौकरी होगी, इस बात का तो अच्छी तरियां बेरा है। जब तन्ने मैं कहूँ, तन्ने सहारे की जरूरत है अर तेरा सहारा मैं ही बन सकूँ। हाँ, तो फिर आपां दोस्त हैं ना, तो दोस्त भी तो एक दूसरे का सहारा ही होवे हैं। आजा चल बैठ, तन्ने तो ये बात आया करे। आपने कौन सी आवे हैं? अच्छा नू बता, के खुआ के ल्याओगा आज मन्ने? मैं रोटी भी कोन खा के आ रही तेरे चक्कर में घर तै। के खाणा आता है बता। ए, सुत्ते काम है छोरी के भी। नू नहीं, इसमें पाणी घाल के धर दियो और मैं नू आँच बालूं। चाची, राम राम। राम राम भाई। चाची, किस तरह बुलाया था? भाई, बुलाया तो नू था, देख, मेरी आसंग रहती कोनी। अर छोरी की जिम्मेदारी है मेरे ऊपर। मखा मेरे होते ये छोरी का ब्याह हो जा ना, तो आराम तै मर जांगी मैं। कोई रिश्ता हो तो बता दे भाई। ताई, छोरा तो है मेरा निगाह में। अच्छा। पर तन्ने मैं पहले ही बताऊं हूँ, पैर में है लचक है। हाँ। प्राइवेट नौकरी ला रहा है, घर भी बढ़िया है, ना कोई पहले। ये जो कहंदी हो तो अगले तै बात कर ल्यूं, और तू देखिए पसंद आ जाए तो आगे रिश्ता बढ़ाइयो। भाई ठीक सै, देख ल्यांगे। अर तन्ने बेरा है, मेरा तो गरीब सा ही ब्योत सै। जे ठाडा घर का देखूंगी छोरा, तो इतना बड्डा मुंह पाड़ेंगे। कोई बात कोनी, नौकरी तो लाग रहा है, चाहे प्राइवेट लाग रहा हो, छोरी भूखी तो ना रहोगी। या बात तो सही है। अर अगले की डिमांड भी बूझ लेंगे, कदे तड़के तै मोटरसाइकिल मांगो, गाड़ी मांगो। गरीब घर की छोरी है। हाँ। कुछ नहीं है लेन देन ने। हाँ भाई, सारी बात कर लिए तू, फिर मन्ने बता दिए, मैं चाल पड़ूंगी अर छोरा देख आऊंगी। कोई ना, तड़के जाऊंगा मैं अर बात कर आऊंगा। तम चिंता ना करो, जब मैं हूं ना, नौ हाथ की सोड़ में सो, कोई भी शिकायत नहीं आओगी। ठीक सै भाई, ले मैं भी खेत में जा आऊं। बेटा, जांदे ही फोन कर दियो, सुख शांति तै पहुंचा पीछे। और वा दवाई ना भूलिए मेरी, भेज दिए आसी तै। इसने थारी चिंता कोनी बेटा, दवाई की चिंता घणी है। यो तो आग लगाऊ सै तेरा सुसरा तो। आए माँ, कम तै कम बटेऊ आगे तो मेरे बाबू की इज्जत कर ले। यो इज्जत करवाण का लायक कोनी, देखदा कोनी, क्यूकर बीच में टमकले मारे सै, दवाई की तो कही सै बटेऊ ती मन्ने। फिर तम वार क्यों करण लाग रहे हो? चालो इब। चल बेटी, वार हो जाएगी, बहुत जोर लाग गया मन्ने तो इस बैग में। घणा न सोना घाल रखा तन्ने इसमें। हाय मधु, चल पड़ी बेबे। हाँ भाई, और बता, ठीक सै ना तू? हाँ बेबे, मैं भी ठीक सूं। किस तरह आया तू? बेबे, मैं कोए काम आया था। बता भाई, छोरी ने बैठा आया हूँ, अक पहले ही बताओगा? ताई, छोरी का आगे ही बता दूंगा बात है। बोल तो। न्यू कहूँ था, डिम्पल का रिश्ता करवा दूं, एक रिश्ता आ रहा है। अरे, या के पूछण की बात सै? हम तो खुद चाहवां हां, मेरे भाई का ब्याह हो ज्या। बता ताऊ, तू किमें बोलता कोनी, किमें नाराज तो नहीं है? मैं नाराज कोनी भाई, तेरी सुणन लाग रहा हूँ। करवा दे बेटा रिश्ता। नू बता, कड़े की छोरी है? भ्याणी की है बेबे। अच्छा है, मालूम है फिर तो अपने। और है? ठीक सै बेटा, करवा दे रिश्ता। और किसी सै, पढ़ रही है के किमें? कॉलेज में पढ़न ला रही है ताई, और मैंने सारी बात कर ली थी, और अपना भी बता दी थी। ठीक सै, बाप सै कोनी, माँ माँ सै, और गरीब परिवार तै है छोरी। अगले ने तो हाँ कर दी कि म्हारी ओड़ तै रिश्ता पक्का है। इब तम बताओ, कद देखण चालोगे? बेटा, कहंदा हो तो मैं तो आज चली जांगी। मेरा बेटी जमाई आ रहे हैं, इन्हें डांट लूंगी। बोल बेटा। हाँ, डट जावांगे जी, के बात होगी? अरे या तो वाए बात होगी संदीप, चट मंगनी अर पट ब्याह। जो म्हारे छोरी समझ में आगी, हम तो ब्याह भी तावले कर देंगे। सुथरी छोरी है ताई, पसंद तो आवेगी। ठीक सै तो भाई, चल बेटी, कोन जाणा आज तन्ने, उड़ै चालांगे आज। मैं भी एक बार घर ने जा आऊं ताई, अर तकाजा कर लियो फिर। तावला बढ़ दिए बेटा। 1 घंटा में चालांगे। ठीक सै। और हम तो तैयार सां ही। छोरी, साइड दे, दूध गरम कर दे, फिर टाइम भी होवे है। चढ़ा राख्या माँ। फोन किसका आ गया? हेलो। राम राम आंटी। राम राम भाई संदीप, बता किस तरह फोन करया? फोन न्यू करया था, वा रिश्ता वाली बात करी थी ना। हाँ। वो सारी पक्की होगी है। अच्छा रे। और अगले न्यू बोले, आज देखण आवां हां। आज? हाँ। भाई, एकदम में बताई तन्नै तो, किस टाइम सी आओगे? थोड़ी बार में आवांगे, हम मान ले तैयारी कर रहे हैं चालण की। ठीक सै बेटा, उरै सी आ जाओ ना घर धोरै सी, तो फोन कर दियो। न्यू मान ले घंटा एक में आ लेंगे। ठीक सै रे, आ जाओ फिर, हैं? ठीक है तो। ठीक है भाई। चोखा, यो काम भी हो गया। मंजू। माँ, दूध गरम तो हो गया, मैं जाऊँ कॉलेज में। उरली कानी आ। वार होण लाग रही माँ, और काम ना बता दिए मेरे ती। ए किम्मे काम ना बताऊं, ए तू नू कर, छुट्टी कर ले आज, कॉलेज में ना जावे। क्यों माँ, छुट्टी खातर क्यां तै कहवै है? इसा के काम हो गया तन्नै? तबीयत तो ठीक है ना माँ तेरी? ए मैं तो ठीक सूं, वो आज तन्नै देखण खातर आवै है ना। हैं? ज्यां तै कहूं। देखणी आवै है नू एकदम तै? माँ तन्नै पहले भी जिक्रा कोनी करया कदे, इब तू नू कह देखणी आवै है, या कोई बात है के माँ? इसमें जिक्रा के करना था? बस संदीप का आगे कही थी, मखा कोई बढ़िया है छोरा देख के ना बता दे मन्नै। अर खानदानी परिवार है, पढ़या लिख्या छोरा है, प्राइवेट नौकरी करण लाग रहा, बहुत बढ़िया रिश्ता है। तो माँ, तू मेरे ते इतनी पढ़ाण लिखाण लाग रही, मैं भी तो नू चाहूँ कि मैं मेरे पैरां पे खड़ी हो जाऊँ, तेरा नाम रोशन करूँ, फिर ब्याह करवा लूंगी, के जल्दी है? अब मेरे दो रोटी तन्नै भारी हो रही हैं। अरे किम्मे भारी कोनी हो रहा मन्नै, मैं नू सोचूं हूँ बढ़िया रिश्ता है, हाथ में आया हुआ है, क्यों जाण दे, ब्याह के बाद जो करना हो कर लिए, मेरे कोई दिक्कत कोनी। मन्नै कोनी बेरा माँ। तेरे तै कही है ना जब घर में रह जा, रहती क्यों कोनी? छुट्टी कर। ठीक सै माँ, कर ले तेरी मनमानी, तन्नै तो कदे मेरी सुणी ए कोनी। तेरी सुणूंगी के मैं इब? तेरी जै मान ली ना तो किम्मे ना होगा। एक दोनों परिवार बैठे हो, जो बात करनी है वो कर लियो। थारी बात मन्नै इनती बता दी थी। अर ताई, बात करनी है जो कर ले। ठीक सै भाई, बात इसी है जी। संदीप ने बता ए दी होगी आप ती, मेरे छोरा के पैरां में सै लच थोड़ी। हूँ जमा ठीक सै छोरा, काम करण लाग रहा अच्छा, अच्छा मेरा घर परिवार बढ़िया। अर इसने तो घर तै बाहर लिकड़ना कोनी जी। धक्का मस्ती करेंगे, वो अपना बस की बात कोनी। छोरी मौज करेगी, किसी प्रकार का कोई दुख कोनी होवे, ना कोई शिकायत आवे, ले आज सासू लड़े, आज ननद लड़े। या एक छोरी है, या ब्याह रखी है। अच्छा। अरे या तो आज जावै थी, बटेऊ नै छुट्टी कड़ै मिलै बेचारे नै। आज डाटी है मुश्किल तै यो संदीप आया जी। मौसी, फिर बुला दे मेरी होण आली भाभी नै, देख लेवां हम भी। और की। बुलाऊं भाई। मंजू, चाल आ बेटी। लो जी। देखता हूँ या छोरी, जो बात बताई थी, उनमें किमे कमी हो तो आप बता। ना, बालक सुथरे है भाई। बीए फाइनल करण लाग रही है जी, घर का सारा काम आवे है और अपनी ओर तै संस्कार मन्नै दे राखे हैं। ठीक सै जी, संस्कारी ए बालक चाहिए हमने। वो कहा करै रंग तो दो ही आए सैं, कै काला अर कै भूरा, गुण होने चाहिए बालक में। बता बेटा, म्हारे तो थमे हो देखणिये, थारा पसंद है तो म्हारे सै। ना जी, बढ़िया है, पक्का कर दो। ले तो, रोक दे बहू ने। ठीक सै। नू ना बेटी, स्यामी आ मेरे। ले, आज तो मेरे घर की बहू होगी तू, ठीक सै? मालिक सुख शांति रखे परमात्मा। तेरा ससुरा। और? खुश रह बेटी। बड्डा नणदोइया भी पाछुण का आयो है। ले ले संदीप चा। के बात है छोरी, तू ना सिर पुचकारै तेरी भाभी का? ना, ये तो फ्रेंड सै। ठीक है बेटी, कर ले काम, जा। हाँ, जा। ले लो जी चाय आप भी। बस जी, मैं तो पी के बैठी थी, बुखार हो गया था। अच्छा। दवाई ली हूँ, अच्छी ना लगती चाय। बुखार की तो बूझो ए ना, ये मौसम ऐसा चल रहा है, मैं भी बीमार हो रही हूँ। छोरी बुला रखी थी मन्नै तो। और ये और के, जाऊंगी थी मैं तो। तैयार होई आई राखी सै छोरी, मखा बेटी चालां फिर उड़ै जाए आवांगे। देख, यही जगह पाई तन्नै। आगी के महारानी? आगी मैं तो। कदे तो मैं इंतजार करवाया करदा, अर आज तू। के करूँ यार, आज घर नै मेहमान आ रहे थे, इस वजह तै निकलने कोनी पाई। फिर मेहमानां के बीच में तन्नै बैठना जरूरी है? तेरी माँ अपना आप संभाल ले यार। काम तो मेरा ही था राजवीर ओड़ै, अर मैं तन्नै के बताऊं, बताणा भी कोनी चाहती, अर फिर बताणी भी पड़ेगी, क्योंकि मैं तन्नै धोखे में कोनी राखणा चाहती। वो आज मन्नै देखण ही आ रहे थे। देखण ही आ रहे थे? मंजू, किसी बात करै तू? किसी बात के? जौन सी बात थी वा बता दी, अर रिश्ता पक्का कर गए वे मेरा। अर तू तो नू कहा करती, 2 साल लग मैं ब्याह ही कोनी कराऊं, आज रिश्ता पक्का करा लिया। मैं के करूँ राजवीर, मैं मजबूर होगी, अर मन्नै मेरी माँ कै आगै हाँ भरणी ए पड़ी। जब तन्नै हाँ ए भर ली, तो उरै के लेण आई है मेरे जख्मां नै कुरेदण? ना ना राजवीर, किसी बात करण लाग रहा है पागल? मैं प्यार तो तेरे तै करूँ हूँ, अर फिर के बात होगी जब मैं उसकै ब्याही चली जाऊंगी? रहूं तो मैं तेरी हैगी हमेशा। इसे प्यार की मन्नै जरूरत कोनी जो दूसरे की अमानत हो, अर चली जा, इसे में तेरी भलाई है। यू के मतलब होया? मतलब तू मेरे तै प्यार कोनी करदा, एकदम छोड़ देगा तू मन्नै? आज तक वो जो था वो दिखावा था सब कुछ। हाँ, दिखावा था। अरे तन्नै के करया? साथ जीण की अर मरण की कसम खाई थी आपां नै। फिर कसम मैं तोड़ने की तो लाग रही हूँ, मैं निभाऊंगी मरते दम तक। बस तू मेरी मजबूरी नै समझ, तन्नै भी बेरा है कि मेरा आगे पीछे कोई कोनी परिवार में, एक माँ है, अर एक माँ की खुशी खातर तो बेटी नै झुकणा ही पड़ेगा। फिर राजवीर, मैं तन्नै भी कोनी छोड़ना चाहती। अपणा रिश्ता बच ए के गया जो छोड़ेगी तू? राजवीर, कोई बात कोनी, तन्नै दो चार दिन लागेंगे समझण में, तू आराम तै सब कुछ समझ जावेगा। समझ रहा हूँ, यो रिश्ता इब रिश्ता कोनी रहा, अर तू मेरे गेली रहोगी ना, मेरी प्रेमिका नहीं, रखेल मानी जागी। राजवीर, तन्नै इतनी बड़ी बात बोल किस तरह दी मेरे ती? मन्नै तेरे तै या उम्मीद कोनी थी। उम्मीद तो तन्नै शर्म भी कोनी आई एक बार बोल देणी कि मैं मेरी जबान में तै के काढण लाग रहा हूँ, इस खातर के लफ्ज बोलण लाग रहा हूँ। मंजू, तेरे आगे मेरी जबान कोनी पाट्या करदी, तन्नै खुद बुलवाए हैं ये शब्द मेरे पे। अर इब किमी कोनी धरया आड़ै, चली जा, इसे में तेरी भलाई है अर मेरी भी। तेरी छोटी सी एक गलती तै मन्नै गाम छोड़। निरा घास सूख के खड़ा हो जा सै। ये बूढ़ा ना कती ए को दिखै ना, सारा दिन हांडे जागा गट्टे भिड़ांदा। यो काम भी बस का कोनी। लसण ला दियो इसमें बूझे। इस काम नै छोड़ दे अर ब्याह की तैयारी में जुट जाए। हाँ? हाँ, 20 दिन का ब्याह लिकड़या है, 25 नवंबर का। अच्छा, बहुत अच्छी बात सै या तो। फिर स्याणा 20 दिन में के के कर लेगा तू? अर छोरा का ब्याह सै, ना टूम ठेकरी बनवा राखी के मैं। तो बनवा ले, बाहर भीतर के काम तो मधु कर लेगी। छोरी नै इतने दिन छोड़ देंगे वो, उनका काम क्यूकर चालेगा? वो बुढ़ली पहले बीमार सी रहवै है। तो ब्याह में तो घाल लेंगे, एक छोरी सै म्हारै, अर तू चिंता ना करै, मैं आप ले आऊंगा। 20-20 दिन पहले कोई ना घालै, अर मेरा एकली का बस का कोनी यो काम। मैं घर का धंधा फूकूंगी, अक डांगरां का करूंगी, अक बाजार का करूंगी। मैं फोन करूं मधु धोरै, वो आ जाएगी। कर ले बात, आ जा तो देखां, मैं तो राजी हूँ। तू तिल तागा की तैयारी कर ले बस। वो छोरी का ना सम डंडा दे रहा तू, तेरी भाण नै कह दे ना आ जाएगी, वा के उड़ै अंडे पे बैठी है। भाण भी आ जाएगी, बूढ़ी बाजार में चली जाएगी वा। इतनी उम्र कोन्या उसकी, बूढ़ी जमा ए कोनी जी लिकड़ रहा, आपके छोरे भी तो ब्याहे सैं उसनै। अरे तन्नै ज्ञान सै के नहीं, कौन समझावै तन्नै? आजकल के चलत के लत्ते कपड़े तो मधु ए ल्यावैगी। लत्ते कपड़े छोरी आवैगी ना जब ल्यावांगे, अर बाहर का काम मैं अर मधु संभाल लेंगे, तेरी बेबे घर संभाल लेगी। ब्याह आला घर एकला ना छोड़्या करां फिर। ठीक सै, फोन कर दूंगा, मेरी बेबे भी आ जाएगी। मधु धोरै फोन मिला इक बै, के कहवै है, देखां वा आवैगी के ना इब्बे। ठीक सै, मिलाऊं। कती भीड़ का ब्याह टेक्या है। फिर 3 महीने पाछै लिकड़ता सै वा। ले, मिल गया। हेलो। हाँ माँ, राम राम। राम राम बेटी, ठीक सै के? मैं तो ठीक सूं, थम बताओ। ए, हम तो ठीक सां। डिम्पल का ब्याह का सावा लिकड़ आया। 25 तारीख का इसे का। कद का माँ? यही 25 तारीख आवैगी। आय माँ, ये तो 20 ए दिन रह रहे हैं। बेबे, मैं के बताऊं, यो तेरा बाप ए करके आया हंट घंट, के करके आया है यो? पाछा 3 महीना पाछा कहवै है। तो इतना थोड़ा टाइम में इतनी सारी तैयारी क्यूकर होंगी? देख ले बेटी, तन्नै आणा है, मेरे तै तो संभाले नहीं जागा घर बार। तो माँ, मैं भी क्यूकर आऊँ एकदम नू, तन्नै बेरा सै मेरी सासू का जिसी सै वा। बेबे, तेरी सासू नै कहा है, ये आपकी छोरी नै बुला लेगी अर तू घर आ जा। ठीक सै, मैं करूंगी बात, दो चार दिन में आण की कोशिश करूंगी फिर। हाँ, ठीक सै, तेरे बाबू नै घाल दूंगी, तेरे बिना काम ना चालै बेटी आड़ै। ना, ठीक सै, बाबू नै तो क्यों घालै, आ जाएगा वो, छोड़ण आ जाएगा। हाँ, कह दिए बटेऊ नै, अर जै ना मानै तो मेरी बात करवा दिए तेरे सासू तै अर बटेऊ तै। ठीक सै, मैं एक बार जिक्रा करके देख लूंगी, हैं? जिक्रा करके ना देखिए, आणा सै। वो तो मन्ने भी दिखै सै आणा है। ठीक सै, छो में ना होवै घणी। ठीक सै माँ। ले। इन्नै छोड़ दे और सामान लिखवा दे मन्नै। चाल, लिखवा दूं सामान तन्नै। मेरा काम के होण द्यो घर का थम। टूम का भी हो गया। के बात सै? सारा सामान की भी होगी है। और हाँ, सिलाई के कपड़े रह रहे हैं। ए छोरी। हाँ माँ। आजा, पाणी पुणी पिया दिया तो दो बात करनी है, धोरै बैठ जा। पाणी भी प्या दिया माँ, सारा बाहर दिया, देख ले, गोबर गेर आई हूँ, पाथ दिए तै, मेरे पै पथै कोनी, मेरे नाखून खराब हो जाएंगे। हाँ, मन्नै बेरा है। ब्याह होण आला है तेरा इब। माँ, तू बार बार में ब्याह का जिक्र ना करया कर। 5 दिन बाद तू चली जागी। आए, या बात के भूलण की है? तेरे जाया बाद तो यो घर कती खाली खाली हो जाएगा। माँ, फिर मैं तन्नै छोड़ के जाणा तो कोनी चाहती। तू धक्के तै ना भेजै है। अरे माँ, ये रिवाज क्यों होया करै हमेशा कि बेटी घर छोड़ के जावै, बेटा क्यों नहीं? इसका जवाब तो मेरे धोरै भी कोनी। मेरा ब्याह होया ना, जब मेरी माँ ने भी न्यू कही थी, बेटी किसे के ना घरां कोनी खटाई, या तो होती आई है। न्यू कह्या करै बेटी पराया धन होवै है। बाद में समझ में आई पराया धन क्यूकर होवै है। देख नै, कै साल माँ बाप अपणा बेटा बेटी नै बड़ा करै है, हैं? कितने अच्छे संस्कार देवै है, अर फिर बेटी पराई हो जा है। क्यों? बेटी ब्याह के दूसरे घर में चली जा है, बेटा उत्ते रह है, अर फिर भी वो सिर फोड़ै है, उसका चाहे कितना कर दो। अर बेटी इतनी दूर जाके भी थोड़ी तकलीफ होती है, अपणे घर आ जा है, उसनै दोनों घरां की सोचणी पड़ै है। बावली, क्यां तै रोण लाग रही है? मैं तो न्यू ए सोचूं थी, जल्दी तेरे हाथ पीले कर दूं। अर देख, 5 दिन में तू चली जाएगी अपणे घर। आज तेरा बाबू होता ना, वो भी बहुत खुश होता। इतना बढ़िया छोरा मिल्या है तन्नै, बहुत बढ़िया वर है, तू खुश रहोगी। मेरी खुशी तो तेरे धोरै है माँ, तू मन्नै ना भेजै ना किते भी, तेरे धोरै राख ले, मैं हमेशा तेरे पास रहणा चाहूँ माँ। हे बावली, मैं तो राख कोनी सकती तन्नै, के करूँ? कोई ना, फिर तेरे तै दूर कोनी मैं, जब जी करै ना मिलण आ जाइए, मैं उरे पाऊंगी, किते कोनी जाऊं तन्नै छोड़ के। ठीक सै माँ। हाँ। बात बात पे क्यों रोण लाग जावै है, हैं? मन्नै समझाए जागी अर फिर आप रोण लाग जावै है, अर फिर गेल मन्नै भी रुआ देवै है। के करूं, माँ हूँ ना, दुख तो होवै ही है। अच्छा, न्यू करिए, वो तो सिलाई के कपड़े दे राखे ना, वे ठा लेइए, पूजा नै ले जाइए गैल, अकेली ना जाइए। ठीक सै माँ। तन्नै को तेरा आज आलू के परांठे बणा के खुआऊंगी, कोनी बणाए ना तन्नै इब तक। यही बणा दूंगी, तेरा जी करै है तो। मखा काम में लाग रही है, लागी रहण दे थोड़ी देर, गरम गरम खुआऊंगी। चल। ठीक सै माँ। हाय टिंगरी। हाँ माँ। इन्नै खोल खोल के गेरण लाग रही। बाटा तो जब गेरै जब कोई लुगाई आवैगी। एक बार गीता का बुलावा दिया होना, को डाला कही थी तरती मन्नै, सारी फिर घास फूस नै चली जांगी। तो फिर वा नाण कड़ै गई, उसती कोनी कही के बुलावैगी तन्नै? वा कोनी आई सै। खड़े पा कौन आवैगी तेरै, फिर वो किते काम धंधे लिकड़ जांगी। हांडिए फिर, एकली ए घाय जाइए। तो माँ या बात तू मन्नै पहला बता देंदी, अक नाण नै किसे का बुलावा ना दिया। वो नाण कोनी आण पाई, आसंग कोनी उसकी, बीमार हो रही सै, तू चली जा, जा। तू भी सारे काम अधूरे करै है। बूंदी कोनी मंगवाई गई तेरे पे, बिस्कुटां के पैकेट ल्याके धर दिए तन्नै। ये मंगा लूंगी, के करूं मैं? कोड में मंगाऊंगी तो तू फिर। तू एक काम कर, मेरे में तै दो बणा ल्यो, एक बाजार में हांडे जागी, एक घर नै रह जागी। ना, मेरी बुआ का कढ़ी सै, कद कही उसती ब्याह की। उन्नै तो जमा ए शर्म कोनी आवै। मेरी हांड करवा राखी, ले जब बाहर मन्नै खंदा दे हैं। मेरी सासू छो में आ जाएगी, इतनी हांडूंगी तो मैं। मैं चली जाऊं, तेरी सासू नै कह दे मेरी माँ बुलावा दे कहा करती। आ क्यों हद कर राखी है जमा ए। ब्याह के करो सो, जिखो सो सारे। ए बुआ, कितनी खंडाओगी मन्नै पैदल पैदल, मेरे पैर दुखण लाग गए। कोई बात ना बेटी, थोड़ी। ताई राम राम। राम राम बेटी, राम राम। ताई गीता का बुलावा सै, ठीक सै के, आ जाइए। अच्छा, आ जाऊंगी बेटी, आ जाऊंगी। ध्यान तै आ जाइए, तावली याद करके। हाँ, ठीक सै तो। जा, बुलाया। आए भाभी, कड़ै जाण की तैयारी कर रही है तू? मैं तो ब्याणी जाऊँ एक बे। ब्याणी कित जा है, तने बेरा कोनी आज गीत गुआवां म्हारे? अच्छा, मन्ने तो काम था थोड़ा सा। पाछे कर लिए ना भाभी, चालना है गीतां में, हैं? अच्छा, गीतां में जाना पड़ेगा? और? ठीक सै, तो चलो। आ जाओ। ए ताई रोशनी, बाहण का बुलावा सै, आ जाइए। हाँ, इब्बे। चल बेटी, तावली तावली। लो, बीनो देख रही जब तेरिया बाई सोनिया तिल चढ़ा दिया। ओ बीनो देख रही जब तेरिया बाई सोनिया तिल चढ़ा दिया। तेल, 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 तेल। ठीक सै बेटी, चढ़ा दे। बेबे, उसका के नाम? इसका मधु नाम है, मनोज की बहू। मनोज की। मनोज नाम है। हाँ। भूल जाऊँ नाम मेरा। बटेऊ का नाम लेना। तेल, तेल, तेल। हाँ। चपकी। मनोज की। मनोज गए जब तेरिया बाई मधु ने तेल चढ़ा दिया। तेल। छोरी, इसे चोले मारा तू। आजा, आजा, तावली आजा बेटी। और दस दिन लगा ले। तेल, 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 तेल चपकी रे लो सुंदर जब तेरी। चढ़ा, चढ़ा, तावली आजा। और बेटी, फिर 12 बज जाएंगे। हाँ, उल्टा। इसने तो तार दिया पहले ही, चढ़ाण तै। नीचे तै ले बेटी, पायां कान्या तै ऊपर। कोई बात ना भाई। तेल चपकी रे लो कश्मीर गए जब। हो गया बेटी, बस सात होगी ना पूरी। एक तो वो धागे लिया दे इनका बांधण खातर। अरे वो ठा ल्या बाटण के आए। के? गूंगी तू क्यां तै खड़ी सै, किमे लिया दे सामान सौदा। ए, तेरी चाची ने भी क्यां का ज्ञान कोन्या बेबे। नाच के जाणा भाभी, नाच के जाणा, पहले बताऊं मैं। हाँ। म्हारी तो छोरी बावली होगी। इन्हें नचना। जीजी ने तेल चढ़ा। हाँ, तो नाचांगी बा। और? चल भाई, भाई ने तो ले जाऊं, नहा लेगा। हाँ, इसने पाणी घाल दे, नहा लेगा यो। डट जाए, पर नाचा कूदेंगी यार, परात तो धर दे, अर ले यो ले जाओ, गऊ को खूंटा पो कर दिए। जा बेबे। ताता पाणी घालो। और बैठेगी के, पायां तै ना खड़ा रह जांदा तो बैठ। अच्छा। कोई ना। घरे सब कुछ। काढ ले चप्पलां। हाँ। ऊपर ही बांध दे तो कोनी दादी मन्ने, थम ताता पाणी। तू नाचेगी तो नाच, नाच। तू कर ले, ले, मैं वो करवा दी हूँ एक बे। का बेटा नाइयो, ए मरदाता का पोता नाइयो, ए मरदाता का ताता पाणी। ए बेटा, माँ तै को नाचा जा ले। ए मेरे गोड्डे में दर्द हो रहा, हट जा। कोनी नाचा जांदा ले। मेरे तो ना नाचा जांदा। तेरी दादी नाचेगी। और ले। हो गया ताता पाणी। तावली लिया ताई। चाची। भूल रही हूँ मैं, घूंघटा में देखी ना कौन सी चाची से। बावली होगी तू तो। या बांट दे, ले बांट दे, जा। जा बांट ले, बांट दे सारी। ए बेबे, ले, थम एक एक। ले दादी, फेर नू कहेगी, बिस्कुट का पैकेट भी पूरा ना दिया। ले भाभी। ए, मधु ही भाई सब बे। ए माँ। ले जा मन तो। ले लिया, ले भाभी। तेरी ताई भी बहुते बारी आओ सब बे। ले बेबे। काम में कोई ना लगता। हाँ। ले बालको। ले जा सुनीता। घणा काम कर काई लिया। तन्ने मिल गया कि नहीं ताई? ले लिया। ले बच्चों, सारे खड़े हो जा लाइन में। ले बच्चे। बांट दे बेटी, बांट दे। आजा बेटी, तू भी आजा। तन्ने ले लिया के? एक एक ना बांट दी रे, सड़ सड़ बांट दे। चलो, चलो, चलो। ले बेटा, चलो। ले। सड़ दे सी, चलो, चलो। प्या दे या, तेरी ताई आ रही सै। हाँ, प्याऊंगी। तू मन्ने दे जा, चली जा। ले, मैं क्या करूं? तू काम कर ले, जा। बांट दे, बांट दे बेबे, सारे बालकां ने। दो दो तीन तीन दे दे सारे ने। चा चढ़ा ले, सड़ दे ही। के माँ? चा चढ़ा ले। चढ़ाऊं। करे माँ, मौसम ऐसा हो रहा है। दवाई दवा दिए। दवा देंगे, ये म्हारी होगी। ठंड का मौसम है जी, के करां? ओ, बुढ़ले का भी लागे चावल, ले पकड़िए। बुड्ढा के दूसरा, तेरा ए सै बुड्ढा भी। लिया है माए, घणी वार ना करे। चल। साले साहब, किमें घणा राजी हो रहा है। होवै नी, तू राजी कोनी होया था, तेरा ब्याह होया जब? इसका पीपल काट्या जाता है। ले, ले, चल। आराम तै, आराम तै। कौन चले? ले, मम्मा। भाभी, आराम तै चल। आराम तै बेटी, आराम तै। वो छोरा कड़ै गया, पीछे चाल सै, सदा ही पाछे रहिए तू। आगे नै मर ले। पिंकी, बाहर आ जा, तेरा सीन सै। ले भाभी, इब नू देखांगे, सारी उम्र तेरी चालेगी कि मेरे भाई की चालेगी, ठीक सै? जिसका हाथ में भी अंगूठी आओगी, उसे की चालेगी। वा तो सीधी सीधी दिखे है, लुगाई की चाल्या करे। ये, या तो बड़ी तेज लिकड़ी। अरे, तू भी मर जा तू, शुरू आले दिन हार गया। डिम्पल, किमे बस का कोनी के तेरे। चल दोबारा, दोबारा, चलो। तीन बार करके देखांगे भाई, तीसरी बारी जो जीतेगा उसे की। ये कर, नाक ना कटवा दी मेरी। टो, टो। लग गया हाथ। या बड़ी तेज है, सारी उम्र दब करेगा तू, बता दी तेरे। वो तो दिखे था शुरू में। आखिरी बारी और। जीत गई भाभी तू तो, ले पहर ले, तेरी है या गुट्ठी। पहरा तो दे ना गुट्ठी तो। डिम्पल, मैं पहरा दूं। डट्या रह। ले भाभी, थक गई होगी तू, हैं, आराम कर लिए। चल, खड़ा हो ले भाई, रे, रोटी राटी खा लो तुम। पकड़ के ठा ले उसका। जाने तो बहुत है। मेरे तो भाग खुल गए जो इतनी सुथरी बहू मिल गई। मन्ने भी किमे न किमे अच्छा ही कर्म करया होगा जो मन्ने आप जैसा पति मिल्या। लेकिन एक बात समझाऊंगा। मेरे माँ बाप का हमेशा कहना मानिए, कदे उनकी बात ना टालिए। आप चिंता ना करो जी, देखो बाप तो मेरा बचपन तै ही कोनी, तो मन्ने भी बेरा है कि बाप की के अहमियत है। अर मेरी माँ ने बहुत लाड प्यार तै पाली हूँ मैं, अर संस्कार दे राखे बहुत अच्छे। इस बात की तो आप बिल्कुल भी फिक्र ना करो, मैं मेरे परिवार की तरह ध्यान रखूंगी। इब यो मेरा परिवार कोनी रह रहा, अपना परिवार है। और तेरे तै एक बात और कहना चाहूंगा, मेरी एक ए भाण है, लाडली गोडली, उसका भी मान सम्मान तन्ने राखना पड़ेगा। ओहो, आप क्यों चिंता करण लाग रहे हो? मैं पूरे परिवार का अच्छी तरह ध्यान रखूंगी। इतना भी विश्वास कोनी के मेरे पे? विश्वास है, जदे मैं तन्ने कहण लाग रहा हूँ। क्या हो गया? तैं भी माड़ा ना बीच में डिस्टर्ब करे। कौन था? मेरला जीजा था। के कहवैं थे? दूध दे के गया। अच्छा। इब नू कर, तू थक रही होगी, आराम कर ले। वो जी, आप तै एक रिक्वेस्ट है, अगर मेरी मानो तो। अरे बावली, तेरी ना मानूंगा तो किसकी मानूंगा, बता। वो पंडित ने मेरे तै नू बताई थी कि तेरे ब्याह होए पाछे तू 16 सोमवार के व्रत राख लिए, तो इस तै तेरा है ना वैवाहिक जीवन सफल रहेगा। तो मैं बस नू ए चाहूँ थी कि मैं 16 सोमवार करूँ इतना तक। चल कोई बात कोनी, टेंशन ना ले, काल का दिन अभी अपना तो रही है। ठीक है तो। कर ले, रेस्ट कर ले। ये भी ताली कुंजी बहुत ही संभला दे। कई दिन हो गए जिम्मेदारी ठाई तने। मैं तो पहले ही सोचूं थी, आप संभाल लेगी अपना घर बार ने। मेरा बस का नहीं रह रही कि मैं भी। छोरा क्यां तै ब्याया, न्यू ब्याया। किमे बचे हैं के रुपये? किमे ना बचा, बीस एक हजार रुपये बचे हैं। क्यों, मन्ने तेरे ती लाख रुपये दिए थे। फिर लाख में सामान कोनी आ गया? लत्ता कपड़ा छोरियां का, टूम ठेकरी। अरे पाछे दिए थे, ब्याह पाछे। बेरा भी कोनी, मन्ने सारे गिण के ना धरे हैं, मन्ने तो 20,000 रुपये देखे तो दो जगह हैं, गिण लिए अपने ने। के बात है, सब तै घणे रसगुल्ले तू ही खाएगी के? आए, मैं ही खागी, मैं तो गुच्च हो के बैठी हूँ जमा गर्मी में। गर्मी में के हो था? जे तो एड मारा थी, डटी कोनी, मैं नू कहूँ था टिक जा, पसीना में पानी पी लिया होगा। तो तेरा सुहान कोनी के, मेरे बेटा की खुशी नहीं थी? फिर ये सू सू क्यों करा है? तो नाक रुकी पड़ी है मेरी, सर में दर्द हो रहा है जमा करड़ा। ये बिना टिकण देंदे था मैं, उरै आइए, उरै आइए, कदे न्यू तै, कदे न्यू तै। वो पंडित जी मिला था, उन्होंने बोले वो पत्तल कोन पहुंचाई, दे दे, मंदिर की भी दियाऊंगा और उसकी भी दियाऊंगा। तू एक काम कर, बहू ने कह दे, वा घाल के दे देगी, अर ना मधु से। रुपये कै धरां ऊपर? देख ले पंडित ने कितने के दोगे, 500 रुपया बिना तो मानना कोनी, 551 कर दिए। तीन मंदिर हैं, 100-100 रुपये उनके भी करने पड़ेंगे। कर दिए, किमे बात ना। जा, दे आ, यो भी भार उतरे सिर तै। तू तो पड़गी पट्टा बांध के, मैं के के करूँ एकला? मैं तो जमा थकी पड़ी सूं। अरे जुकाम नै जमा दुखी कर दी। ना तो तन्नै बेरा काम करदी करदी कोनी सकूं मैं। दवाई ल्या दिए अर मन्नै आंदा। लेनी पड़ेगी। खांसी में सांस कोनी आंदा। बहाना मार मन्नै तो बहाना कोनी, किमे कोनी खाया मन्नै तो। हाँ, बहू आगी ना काम करण आली, इब उठे कोनी खाट में तै तू। हाँ, तन्नै तो यो बहाना पा गया इब। मैं की सूं, मन्नै तो देख कती न्यू दंद पै धर के नी देख्या कुछ भी। जिद्दे मरी है, चा चा में रह गई। के करां तो इब? भाजा दौड़ी इतनी हो रही थी, कती भीड़ का ब्याह आ गया था। फिर वो उड़ै मिला के कद ल्यावैगा बहू नै? ले जाएगा, बहू नै भेज देंगे। फोन आया था इसकी माँ का। कोई ना, भेजांगे। आज चली जागी, कै तड़कै चली जागी, निमट जा थोड़ा। मन्नै तो न्यूए कही थी, दो तीन धोक रह रही हैं, वो करवा द्यां। हाँ। और सुथरा काम निमट गया। यो धोक आला और करवा कर फिर घाल दूंगी मैं इसनै। जा आवैगी एक दो दिन। ठीक सै, मैं दे आऊं फिर वो। ठीक सै, इब उड़ै छोड़ण छाड़ण का कोनी म्हारा, पड़ता खावै। वा भी एकली है, दो चार दिन तो छोड़नी ही पड़ेगी। हाँ, बस इब नई नई सै, इतनै जा आवैगी। रसगुल्ले उसमें धर रखे फ्रिज में, पीपे में घाल के। देख के भूंडा हो गया, काल नुहाऊंगी तन्नै, आज तो घाम गया। माँ। ए मंजू, राम राम जी। ठीक सै लाडो? ठीक सूं माँ, तू बता। राम राम जी। बढ़िया। मैं भीतर नै जाऊं थी, फेर मन्नै तू दीखगी डांगरां धोरै, फेर मैं उरै नै आगी सीधी। भीतर के करूं, जी ए कोन लागै। बेरा माँ मन्नै तेरा, पहले भी कोन लाग्या करदा जी तो तेरा भीतर। और तेरे सासू ससुरे ठीक सै के? सारे ठीक सैं माँ, तू बता। बस ये हो रहा है टाइम पास। और आप बताओ जी, काम कुम सही चल रहा है? जमा बढ़िया है जी। इसनै जिद कर राखी थी, बोला दो तीन दिन हो गए, मिलवा ल्याओ। माँ, बढ़िया। कितने दिन हो गए थे तेरे तै मिले, याद आवै थी तेरी। या तो है, न्यू है, नई नई है। इब्बे जी ना लागे इसका, थोड़े दिन बाद लाग जाएगा। सही कहो जी, टाइम तो लाग गया है घर। और मिल ले। बतलाण लाग रहे थे, इब्बे तो आई है, बैठो, चाय पाणी पियो। ले, मैं चाय बना दूं के? रहण दे ना माँ, इबे जूस पी के आए हाँ। क्यों तकलीफ ठाण लाग रही है, और के, मैं आप बना लूंगी, बता। हाँ। दो दिन में तन्नै तो पराई कर दी, मन्नै बेरा है, सारी चीज ओड़ै पाऊंगी, नुक्के की नूण मिर्च के डब्बे। या तो है, मन्नै तो आदत कोनी काम की, इब धीरे धीरे अपणै लागी रहूं हूँ। बस याद तो घणी ही आवै है तू, फिर के करूं? न्यू है कि बेटी अपणे घर बार की होगी, मेरा भी फर्ज पूरा हो गया। सही कहा माँ, तन्नै तो तेरा फर्ज पूरा कर दिया, जो मेरे फर्ज रह रहे हैं ना, वे और पूरे करने हैं मन्नै। ए माँ, मैं न्यू कहूँ थी, वा प्रीति के गई होगी सासरै, उसके गेल बात करके फिर आई हूँ मैं जल्दी जल्दी, तो उसतै मिल आऊँ एक बार पहले जाके। ए तू रुक जा, प्रीति किते कोन जावै, पहले मेरे तै बात कर ले। ठीक सै माँ, मैं बैठक में बैठूं। हाँ जी, आप बैठो। बैठ जाओ इतनै, मैं ले आऊँ चा बना के। अच्छा, न्यू बता। हाँ माँ, बता। तेरे सासू ठीक राखैं तन्नै? हाँ माँ, सारे बढ़िया हैं। अरे बटेऊ? बटेऊ भी सही है, ठीक ठाक बोलै है, काम भी करवा दे है माँ, कोई ना हो ना घर नै जद। अच्छा है। और के? बता, ड्यूटी भी करै अर घरां का काम भी करवावै, तेरी तो अच्छी मौज हो रही है। तेरे सासू किमे कोनी कहैंगे? घर नै कोई ना हो ना, सारे बाहर जा रहे हो, इन्नै भी ना हो रहे हो, जद जद काम करवाया करै ना, तो यो पाणी का गिलास भी कोन ठावै। आदमी है फिर भी, देख भाई, घर में तो न्यू ही रह जावैगा। न्यू है, सासू ससुरे हैं तेरे, तो उनका आगे इज्जत बना के रख अपनी, ठीक सै? चिंता ना करै माँ, तेरी बेटी के इसे संस्कार कोनी कि तू बार बार में शिक्षा दे जावै। मैं बावली थोड़ी हूँ, स्याणी होगी, बड्डी होगी, ब्याह दी तन्नै मैं। हाँ, बेरा है, जितनी शिक्षा देऊंगी ना, उतनी कम है। ठीक है? ठीक सै माँ। मैं तो न्यूए सोचूं, तेरी साइड तै मन्नै कोई उलाहना ना मिलै बस। माँ, तन्नै मेरे पै कदे विश्वास कोनी है नी? पूरा विश्वास है मन्नै। फिर क्यों उलाहने उलूहना की बात करया करै? अर मन्नै चल जाण दे ना, प्रीति तो लेट होण लाग रही है, वा सासरै जागी फिर। चली जाइए, के हो गया? पहले बटेऊ नै चाय बना के दे दे। माँ, चाय तू बना ले, मैं तो है ना उसके गेल बात मार के फिर ही आऊंगी। अरे इतना ठीक सै तो, अर तावली आ जाइए, कदे बैठी रह। ठीक सै माँ, इब गई अर इब आई। हाँ, सहेलियां बिना जी कोन लागे। राजवीर, ठीक सै तू? मैं तो ठीक हूँ, पर क्या खातर बुलाया तन्नै आड़ै मैं? कहण का मतलब के है तेरा? आपां प्यार करां पागल भी एक दूसरे तै, अर एक दूसरे तै दूर भी कोनी रह सकदे। अर देख, मैं कितने दिन में आई हूँ, तन्ने मेरी जमा भी याद कोनी आंदी के? मन्ने फोन करके बुला लिया तू उरे, तन्ने तो। प्यार तू करदी होगी, पर मैं ना करदा ये। क्यों? कित गए तेरे वादे कसम? कित गया तेरा वो प्यार? बस न्यू झूठा खेल्या करदा के मेरे गेल? मेरी कसम तो उस्से दिन टूट गई थी, जिस दिन तन्ने उसके गेली सात फेरे लिए थे। फिर पागल, के बात होगी? रूह का रिश्ता तो तेरी गेले है, बस उसके गेले तो फेरा फेरा का बंधन है, और कुछ भी कोनी। मंजू, या दुनिया है ना, फेरा आले रिश्ते नै मान्नै है, अपने रिश्ते नै कदे स्वीकार कोनी करै। भलाई इस्से में है, तू मन्ने भूल जा। दुनिया आळां का के है पागल? दुनिया चाहे स्वीकार करै या ना करै, मन्ने तू दिल तै स्वीकार कर राख्या है, अर मैं किसे की परवाह कोनी करदी। अर मन्ने राजवीर सिर्फ तू चाहिए है, और कुछ नहीं। मंजू, तन्ने मैं कै बार कहूँ, मन्ने तू कोनी चाहिए। क्यों? इब कौन सी कमी दिखै तन्ने मेरे में, हैं? पहले तो बहुत खूबी दिख्या करदी, बहुत प्यार करया करदा। तन्ने जो काम करया ना, मैं जिंदा मार दिया। मैं चालू जरूर हूँ, पर मेरी आत्मा मर रही है। मन्ने या बात पहले भी समझाई थी अर आज फेर समझाऊं हूँ। मेरी मजबूरी ने समझ राजवीर। ना तो राजवीर, मैं हमेशा तो तेरी ही बन के रहना चाहूँ हूँ। अगर तू मेरी बन के रहना चाहती ना, तो अपने घरक्यां तै लड़ सके थी, पर तन्ने यो काम कोनी करया, ब्याह करना जरूरी समझया। लड़न नै मेरे धोरै था ए कौन राजवीर, एक मेरी बूढ़ी सी माँ ए तो। अर तू इब देख ले ना मेरी हिम्मत, मैं सारे रिश्ते नाते छोड़ के सिर्फ तेरे धोरै आई हूँ, तेरे तै मिलण नै, तेरे तै बात करण नै, अर तू है कि मुंह मोड़ के चालण लाग रहा है मेरे तै। इब जै आड़े मैं गली में किसी ने देख लिया ना, तो इसमें मेरी बेइज्जती है, तेरी नहीं। लोगां ने के जवाब दूंगा मैं, जब मैं लोगां ने छाती ठोक के कह सकूं था कि मैं इसतै प्यार करूं हूँ? इब के लागे तू मेरी, जो आड़े मिलण आई है? तो राजवीर, इब भी आपां प्यार ए करां हां। एक बार तू देख तो मेरे कानी, समझ मन्ने। पागल, मैं तेरे तै कदे भी दूर कोनी रह सकती। अर तू कहेगा ना तो मैं सब किमे छोड़ छाड़ के आ जांगी तेरे धोरै। बस तेरे बिना मेरा 1 मिनट का भी जी कोनी लागदा राजवीर। मंजू, तू समझ, यो रिश्ता आगे कोनी चाल सकदा। ना, ना राजवीर। और अपनी दूर होण में ही भलाई है। नू दूर ना करै राजवीर, मैं मर जांगी राजवीर। ना ए ममता, पहले आला प्यार किसा रह रहा, जमा ए रूह तोड़ गया मेरे तै वो। हाँ, बात करी थी मैंने उससे। चल ठीक सै, एक बार बात भाभी? करूंगी मैं। हाँ मधु। क्या हो गया? किस तै बतलाओ थी? वो मेरी माँ तै बात करूँ थी मैं। तो फिर फोन क्यां तै काट दिया? कर ले बात, मैं फिर आ जाऊंगी। ना ना, कोई दिक्कत कोनी, आप आ गए थे जद तो मैंने फोन काट्या, और फिर मेरी माँ ने भी घणा ए काम हो जाए एकली ने, तो नू बोली बेटी चल ठीक है, तू तेरी ननद गेल बात कर ले, मैं काम कर ल्यूँ। अच्छा, नू बता भाभी, तन्ने ठीक तो लागे ना माहौल सारा? हाँ हाँ, बढ़िया परिवार है, कोई दिक्कत कोनी। ना ही कोई किमे कहंदा मेरे ती, अच्छा सारा काम करवा दे हो, मौज हो रही है मेरे तो। मैं तो भाग आली हूँ जो मन्ने इसा सासरा मिल्या। और जीजा लग गया? हाँ जी, लाग रहा। ठीक सै फिर तो। तो मैं नू कहूँ थी, हाँ। मैं तो जिस तरह इब काल जांगी सासरे, मन्ने भी कई दिन हो गए, 15-20 दिन हो गए आड़े हूँ मैं भी। तो इब माँ की थोड़ी तबीयत सी खराब रहे है, तो भाभी तू संभाल लिए काम धाम में। कोई दिक्कत कोनी, आप बेफिक्र होके अपना सासरा संभालो, मैं मेरा सासरा संभालूंगी। ना, सही बात है। और बाकी भाभी, कोई भी परेशानी हो तन्ने, कोई भी बात जो तन्ने परेशान करे, किसी भी हो चाहे अच्छी भूंडी, बता दिए बेझिझक होके, मेरे धोरै फोन करिए। नू ना समझिए तेरी ननद तै बात करेगी तू, नू समझ लिए अपनी बाण तै बात करेगी। कोई दिक्कत कोनी, आपने इतनी कह दी, और बाकी मन्ने लागता कोनी कि मन्ने आड़े कोई सेध देगा या फिर कोई कुछ कहेगा। और इसी बात होगी तो मैं आप तो जरूर फोन करूंगी। नू तो मेरे घर के सारे बढ़िया हैं, और मेरे के, इब तो ये थारे भी हो रहे हैं। भाई भी बढ़िया है बेचारा, सीधा आवे सीधा जावे, ना किसी का लड़ता। और ये थोड़ा सा ना भाभी भोला है, तो थोड़ा ध्यान रखिए इसका, हैं? कोई दिक्कत कोनी, माँ गी इनका ध्यान रखण खातर, तो आप अपने भाई की चिंता तो छोड़ ही दो। ना, पहला तो नू भड़क रहा करती, जिस तरह माँ की तबीयत खराब रहे, मैं उड़े सासरे चली जाऊँ, कौन संभालेगा, कौन के करेगा, पर ये सारी टेंशन मिट गई मेरी कि तू आगी संभालन ना, म्हारे घर की लक्ष्मी। या तो है ही। आप तो ना मेरे नणदोई पे ध्यान दो, जमा ए दुबला पतला सा हुंदा आवे है। ना, किमे ना। खावे भी है कि नहीं वो? ड्यूटी पर है ना, कदे रात की ड्यूटी आ जाए, कदे दिन की, और पुलिस वाला का तो ऐसा ही काम है। सही कहो, नींद पूरी हो ना, और है नहीं? चल ठीक सै भाभी, आ जा फिर। चलो आऊँ। और आ जाओ, आज पानी ले आइयो मेरी गैल, देख आइयो कड़ै सै अपना कुआ। चलो, चाल पड़ूंगी। आ जा। हो गया सिर में आराम, गोली ली थी? थोड़ा हाथ लग गया। ले तो, गरम गरम दूध है और पी लो। ज्यादा गरम कोनी, ठंडा सा करके ले आ रही। इब तो हो लिए। के हो गया? इसमें के मिला रखा था? इसमें? हाँ। इसमें जहर। जहर? हाँ। क्यों? क्यों के? तो मेरा और राजवीर के बीच में रोड़ा था, और मैं राजवीर तै इतना प्यार करूं कि किसे ती मार भी सकूं हूँ, मर भी सकूं हूँ। तू तो चीजें के है। पहले नाट जांदी तू। तो तू भी तो नाट सका था, तन्ने मेरी जिंदगी खराब क्यों करी? तो मन्ने के जिंदगी खराब कर दी तेरी? नू कोनी मरा तू, मैं तो मैं अच्छी तरिया मारूंगी, हैं? तू मेरी जिंदगी में सांप की तरिया कुंडली मार के बैठ गया था, और या चीज मेरे बर्दाश्त कोनी। भाभी, इनका क्या हो गया इब? भाई, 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 क्या हो गया तेरे? बाबू, माँ, भाई। क्या हो गया? माँ, देखिए। डिम्पल, डिम्पल रे। डिम्पल रे। अरे क्या बात हो भाई? आसंग उसंग कोनी क्या इसकी? बेरा ना। हाँ? बोलदा चालदा। आगे ना, देख इसने। कोनी माँ। डिम्पल है। ओ बेटा, अरे बोल तो ले। बाबू, मेरी भाभी भी भाजी जाती। मन्ने रोकण की भी कोशिश करी उसती, पर उसने कोई जवाब ना दिया। कड़े गई है वा? डॉक्टर के लेके चल लो इसने, एकदम के हो गया? बाबू। जमा सीले हाथ हो रहे इसके तो। मन्ने बेरा किस तरह के होया है। चल बाबू मेरे गेल। बेटा। बोल ले रे, तेरी माँ बोलना चाहती तने। किमे बोल ले भी गी, अक नू हांफण लाग रही है। बोलूंगी पागल, सांस चढ़ रही है एक बार। कती भाजी भाजी आई हूँ स्पीड में। मन्ने तेरे ती कही थी ना कि मैं एक दिन तेरे धोरै जरूर लौट के आऊंगी। देख आ गई ना आज, मार दिया मैंने वो लंगड़ा, सिर्फ तेरी खातर, अपने प्यार खातर। किसी बात करण लाग रही है तू? पहली गलती तन्ने उस गेली ब्याह करया, दूसरी गलती तन्ने वो मार दिया रे। अरे उस बेचारे का के कसूर था? तो फिर इसमें मेरा के कसूर था? वो नाट नहीं सका था के ब्याह ने? राजवीर, मैं तो शुरू तै तेरे तै प्यार करूँ हूँ, और तन्ने पाण खातर मैं किसी ने मार भी सकूँ हूँ और मर भी सकूँ हूँ। मंजू, इसने प्यार नहीं कहा करे, खुदगर्जी कहा करे। अर काल ने तन्ने तो मेरे ते ही बढ़िया मिल जाएगा, तू तो मन्ने ही मार देगी। मन्ने नाज था तेरे पे कि तू मेरा प्यार है, पर आज मन्ने शर्म आवे है कि तू मेरा प्यार है। राजवीर, शर्म की कौन सी बात होई? तू नू देख ना कि तेरी खातर, तेरी खातर सब। राजवीर भाग, राजवीर हट तो। थम के करण आए हो रे? तू मेरा पेंडा कोन छोड़दे के? जित भी जाओ मेरे पीछे पीछे लाग लो हो, जीण दोगे कि नहीं? तन्ने शर्म कोनी आई है? मेरा बेटा मार दिया, तन्ने उसके लिए नहीं रहना था तो हमने बता दे रे। मैं के कर दी इसमें? मैं तो सिर्फ राजवीर तै प्यार करया करदी। फिर मेरी माँ ने ना जबरदस्ती उस लंगड़ा कै ब्याह दी मैं। इतना जहर भर रही थी तू अपने भीतर में मेरे भाई खातर। जब तन्ने उसका गैल घर नहीं बसाना था तो हमारा मुंह माथा फूक देंदी। शुरू वाला दिन जिस दिन तन्ने देखण आए थे, उसकी खत्म करने की क्या जरूरत थी? तो ये लेक्चर इब ना ही देओगी ना, तो ये ठीक रहेगी। तन्ने लेक्चर लगा है? ओ भाई मार दिया तन्ने, तन्ने लेक्चर लगा के? हमारा घर का चिराग बुझा दिया, शर्म कोनी आई थोड़ी सी भी? मन्ने मेरी जिंदगी जी लेण दो, मैं हाथ जोड़ू थारे आगे। चल राजवीर। अरे ना मर तू, जिंदगी तो तू जेल में काटेगी। मेरा भाई तो गया धरती पै तै। हाँ। जा कड़े है? यो आ गया तेरा जीजा। इब जेल की हवा तू। बाबू। सारी उम्र। तू के देखा है? चल आगे ने। एक बार मेरी बात तो सुनो जी। सुन रखी तेरी बात। मेरा कसूर सिर्फ इतना ही है कि मैं उससे प्यार करूँ था। जिस दिन तै उसका रिश्ता होया था ना, मैंने उससे दूरियां बना ली थी। मैं उससे कहा करता कि अपना रिश्ता आगे कोन चाल सकता, पर मन्ने ना बेरा था, वा मन में इतना जहर पाल लेगी और थारे छोरे ने मार देगी। तेरी भी गलती है, तन्ने उनके घर क्यां ती बतानी थी, म्हारी जिंदगी क्यों बर्बाद करी? हो लिया म्हारा तो सब खत्म। एक भाई था, वो भी गया दुनिया तै। चल बाबू।